जोहार होरमा कुँड़ुख़ारिन। एन ओन्टा नाटक पुथी लेके इन्ना ओन्दरका रअदन। ई नाटक पुथी गही नामे रई अयंग जिया। इदिन लिखचका रअदस, टूड़का रअदस प्रोफेसर पीयूष लकड़स। तो ई नाटक ऐसा रई जैसे लग्गी कि मानिम रई, सच में रई, अक्कुन ता जुग नू चलरआ लगी, अन्ने बेसे रई। तो इन्ना इदिन बढ़िया से अख़ना गही चिहुट ननके, बढ़िया से मेनर की अख़ना गही चिहुट ननके। तो लगे ओरे नन्दन, आगे एरदन। तो इसन रई अयंग जिया। मुन्ता कत्था। सौंसे ख़ेख़ेल नू आलर तंगआ तंगआ ख़ोंड़हा नू खटरका रअनर। अरा तंगआ तंगआ उज्जनन तंगआ लूर लेखा मुन्दभारे उजगाते काला लगनर। काला लगनर। इबड़ा लूर गही मूली एकसन रई कुन्दरई। ख़ेख़ेल राजी नू उर्मिन्ती कोहाँ लूरगेरस एकसते बरदस दरा एन्ने कोहाँ लूरन ख़क्खदस। एकअम आल ख़ोंड़हा नू आ कोहाँ लूरगेरस कुन्दरस। अयंग आसिन चींचो बोलोतिम कछनखरआ गे ख़ेख़ेलता आलोन अरा दव मलदव लखआ गे लूर चिच्चा। पोसा, परदा अरा किरमे किरमे आस अयंग गही तिंकन लूरन जियन्ती इंजरस, बुझरस अरा अयंग गही एदका डहरे नू एकनुम सोझारस। ई नापे कोहाँ आल मना गे लूरन धरचस। आस गही लूर आलस नू अदिको दव अरा आलर गे मुन्दभारे उज्जा ओक्का गे आस गही लूर दिम ओर्मर ती बग्गे दव मंजा। औंगेम आसिन कोहाँ लूरगेरिया बाना मंजा। तो ई नाटक पुथी नू अयंग एड़पन कमआ होंगी, बिगड़आ होंगी, इदी गही बारे नू अख़ताना गही चिहुट नंजका रई। तो अक्कुन तिम नम्है इस्ते कुन्ना नाटक पुथी हन्नी स्टार्ट मनी। तो लगे बचदन, अयंग एड़पन कमआ ओंगी, आदिम एड़पन एड़पा गही बिल्ली तली। ई ख़ीरी नू अयंग बेंजा बीरी दव लेकन बेंजा बल्लर। अयंग कुके परिया नू आद ओन्टा अजगुत दव कुके रहचा। तंग्यो तम्बा गही लखआ पोलना ती अदिन आर तामिम बेगर अगुवा गही ओन्टा महतोस गही तंगदस ढकेरस ने जे निसा नू उल्ला माखा मुलका रआ लगियस। एरा लखआ पोलना ती का तम्है बेलुरिया ती आस गने बिंजर चिच्चर। तो इसन बआ लगी का ओन्टा अयंग रहचा जद बहुत ही बढ़िया रहचा, दव रहचा, लेकिन तंग्यो तम्बर गही अख़ना बलना अदी ही करने ओन्टा अदिन ओन्टा हनी महतोस गुसन आसी गही नामे रहचा ढकेरस, आसी गुसन बीसिया चिच्चर जे मतलब बिंजा चिच्चर जे आस पूरा हमेशा निसा नू रआ लगियस। तो और आगे रई, बेंजा कुँड़ुख़ नेगचार लेखाम मंजा दरा अदिगे ख़द्द ख़र्रा हूँ मंजर। बेंजा कुँड़ुख़र गही नम्है नेगचार लेखा हूँ मंजा दरा अदिगे ख़द्द ख़र्रर हूँ मंजर। ओन्टा सन्नी कुके मंजा अदी गही फुलो नामे उइयर। ओन्टा सन्नी कुके यानी ओन्टा छुटे कुके मंजा अदी गही फुलो नामे उइयर। कोहाँ कुक्कोस गही लेड़गा अरा आस ती सन्नीस गे पुनय नामे रहचा। तो इसन बआ लगी कोहाँस गे रहचा लेड़गा और आस ती छोटेस गे रहचा पुनय और अदी ती छोटका गे रहचा फुलो नामे रहचा। नूब ख़द्दर नू कोहाँ कुक्कोस इदा तो लेड़गस तम्बस लेखाम मलदव लूरन धरचस। तो कोहाँ कुक्कोस लेड़गस तम्बस लेखा मलदव लूरन धरचस, यानी खराब लूरन धरचस। तम्बस एकासे झरा अरखी ओना लगियस, अन्नेम कोहाँस झरा अरखी ओना गे लूरन धरचस। अयंग लेड़गस गही मलदव लूरन एरर बछरका एड़ो सन्नी ख़द्दारिन बछबआ बिद्दिया अरा बछबाचा हूँ। तो तंग्यो रहचा जे तंग्है कोहाँस गही तंगदन, कोहाँस गही चालन एरर इबड़ारिन दू झनारिन हन्ने पुनैसिन और फूलोन अबड़ार ती बछाबआ गे कोशिश नंजा और बछाबाचा भी। अक्कुन ई नाम नाटक पुथिन पूरा बचओत होले नमा गे समझ नू चइल बरओ। ख़द्दर संगे संगे एड़पन बछाबआ जोगाबआ उइय्या गे हूँ खूब तिहा नना हेलरर। एन्ने तिहा नन्ना चड्डे तंग आलस ढकेरस, तंग आलिन खूब केबदस, पसदस, अरा गोट्टा एड़पा पल्लिन छितिछान नन्दस चिदस। तो अयंग गही जे आलस रअदस, आस महतोस, यानी अयंगन खूब लवदस, पसदस, झरा ओना ओना। आगे, एवंदा गूटी का आस झरा अरखी ओना गे तंग्है गुसन ढिबा कचा मल मन्ना ती खल्लन बांधा नंज नंज मुंजियस चिच्चस। अयंग तंग आलस ती मइर मोखा मोखा नौजगिला मंजा केरा, यानी अयंग रहचस तंग्है आलस करे, हनी मार मोखा मोखा पूरा कमजोर मंजा केरा। पहें अदी गही बरजानन आस मला मेंजस। ढिबा कचा गे आस नहड़ा होच्चस। नहड़ा होच्चस यानी कर्जा गुट्ठी होआलियस। दरा नहड़न किर्ता पोलना ती मुन्दगा कोहाँ तंगदासिन भोटांग तइयस दरा तान हूँ फूलो कुकेन बेमार ती पिटरी नू बीड़रकी रहचा अदिन बेतराचस होच्चस केरस। तो उधरा पधरना की झरा ओना लगियस, अदिन पोल्ला हेरस चुकवा, बस तंग्है कोहाँ तंगदासिन भोटांग कमारआ तइया चिच्चस। दरा इतरा एड़पा तरा रआ लगियस, होले आलर आसिन टोकआ कुद्दलियर पैसा चिआ, पैसा चिआ। तो अदी हूँ पोलना किर्ताना चलते तान भी भोटांग कमारआ काला हेरस। अब तान गा काला हेरस दिम, लेकिन तंग्है ओन्टा छोटका मइय्याँ रहचा फूलो, आद बिडरकी रहचा नड़ियारआ लगिया, अदिन भी लेले आस भोटांग चलरा चिच्चस। अयंग एड़पा नू कलपारआ गे ओतखिम रइह केरा, ढकेरस अंग तंग आली गही खेक्खा ता मुद्दिन हूँ बच्चियस होच्चस अरा नीदी एड़पा नू अयंगन अम्बर चइल केरस। डहरे नू परता टोड़ंग मझी नू खलबारर छेकचर। अब काला लगियस, पहिले ता आलर तो एकते एकते कालम लगियर, तो काला लगियर हन्ने डहरे नू, हन्ने खलबारर छेकचर मने हन्ने चोरर छेकचर, डाकुर छेकचर। आस तंगदा फूलोन बेतेरआ पोलना अरा अदी गही एका पोलना ती अम्बेस अरा तान एकला भोटांग बोंगस केरस। तो तम्बस एन्देर नंजस, चोरर छेकचर, तो झरा ओंडका रहचस दिम, तो आस एन्देर नंजस, तंगदन आस पोलना होना चड्डे, एन्देर नंजस पोलना अदिन लेकले बोंगना चलते, अदिन तंगदन अम्बियस दरा तान एकले भोटांग कमारआ बोंगस केरस। आगे एरदत, अयंग तान एकला एड़पन खापी, एन्ने ससैत मन्ना ती अरा ख़द्दर गही धोख ती बेमार मनी दरा तंगदस पुनेसिन तंग ममुसिन मेखा गे तइय्यी। तंग्यो गही मनी कली आनी तबियत खराब मनी कली होले आद छोटकासिन पुनेसिन तइय्यी तंग ममुसिन मेखा। पुनेस तंग ममुसिन मेखा कादस, मुन्दा तंग ममुस मुन्द गा पुनेसिन पेट आलर गने एड़पा तइदस। अब पुनेस तंग ममुसिन मेखा केरस, तो असन गा खबर चइल केरा, फिर तंग ममुस बअदस कि अच्छा गुचा नीन एड़पा, एन पीछे ते बरआलदन। देखी, अबड़ारिन पेट मने बजार ता आलर गने तइया चिच्चस काला नीन एड़पा एन्ने बअर की। तो पुनेस डहरे नू तान एकला टोड़ंग मझी नू बेड़ारदस कादस। अब पुनेस एन्देर मनदस कादस, तान एकला टोड़ंग मझी नू आस हूँ बेड़ारदस कादस। फूलो मई खलबर गही एड़पा काली दरा अम्म निंदआ गे तैयर ख़ने तूसा तरती टोड़ंग बुंगी काली। अब फूलोन एन्देर नन्नर, खलबरर यानी डाकुर होचकर तनर। तो अदिन अम्म निंदआ गे तैनर कुइयाँ नू, ख़ने आद भी जंगल नू भुलरई काली, आद भी तूसा गुसन काली और बुंगी काली, यानी आद भी जंगल नू भुलरई काली, भुलरई काली। पुनेस डहरे नू तान एकला टोड़ंग मझी नू बेड़ारदस कादस। फूलो मई खलबर गही एड़पा काली दरा अम्म निंदआ गे तैयर ख़ने तूसा तरती टोड़ंग बुंगी काली। फूलो आ टोड़ंग नू अजगो इजगो नुखुर कुद्दनुम एवंदा माखा गा एन्नेम रही काली। मतलब अत्रा इत्रा कुद्दते छोटे रहचा, लूर ढंग मा रहचा तो अत्रा इत्रा खूब कुद्दलियर काली। पुनेस हूँ फूलो लेखा मना हेलरस। अब दुयो इबड़र भैया बहिन जंगल नू बेड़ारनर कनर। तो दुयो झनर अत्रा इत्रा खूब भटकरआ चितरत रअनर। एन्ने मंजा का आर भैया बहिन टोड़ंग नू जुमुर नखरर अरा बेहाल मंजर केरर। एक बार ऐसा मंजा कि दुयो भैया बहिन फूलो और पुनेस दुई झनर एक बार भेंट मंजर केरर, मिलरर केरर, मिंजर केरर और जंगल नू ना अम्मो मंडी ओंडका कै दिन अन्नेम बिच्चा केरा, फिर एक बार मिलरर केरर। खलबर फूलोन बेद्दा गे गोट्टा टोड़ंग टपआ हेलरर। मतलब चोरा रहचर जे फूलोन बेद्दा गे गोट्टा टोड़ंग नू खूब बेद्दा हेलरर। एकासे खलबर अबड़ा खद्दरिन बेद्दनर अरा आर बेहोश रहचर ख़ने अम्म ओन्तअर अरा होश बरई। तो फिर एक बार फूलोन बेद्दना चिनर, फिर हने खलबरर डाकुर होले अबड़र गे अम्मो गुट्ठी एन्दरा मा करे चितरी, अदी चलते बेहोश रात रनर, फिर अबड़न अम्मो ओन्तअनर, फिर अबड़र होश नू बरनर। आ बीरिम तंग ममुस पुनेसिन बेद्दा गे बरदस अरा आसिन खक्खदस। एड़ेत कन्नती खलबरारिन लवआ बेद्दस। मतलब ओन्टा हनी पन्ना करे आ हनी खलबरारिन यानी डाकुरिन लवआ बेद्दस। खलबर बोंगर ख़ने एड़ो खद्दरिन बेतरादस, पागदस दरा एड़पा बरदस। अयंग खद्दर गही कत्थन ओरो खई, ओरो खई। एकासे मतलब अयंग गही तबियत खराब रहत रई तो हद्दर गही हनी आवाजन मिनी दरा हनी अखई कली। एकासे खद्दर गही कत्थन ओरखानेम आरिन लखई अन्नेम होसे नू बरई दरा तंगड़िस गने कछनखरई। खद्दर गही तंग ममुस अयंगन बुझाबादस। अयंग तंग्है एड़पा गही अजगुत खतरका बेड़ा नू तंगड़िस गही सहाड़ा चीनन रेझरते इंजरई। अन्तले तंग ममुस पुनेसिन तंग्है एड़पा लूर चिआ गे होदस कादस। तो तंग्है ममुस, पुनेस गही ममुस बादस कि निंग्है तबियत खराब भी रई, से नीन इसन एकासे इबड़ा हद्दारिन पोसे, तो नीन एंग्है एड़पा असन गुचय, असनुम ओनके मोख़के रअय, रहके। पहें पुनेस गही तंग्यो मला बई, बई कि एन इसन रओन, इसन मुनोन मोख़ोन रओन। अगर निंगा गे औंदम हनी रई, औंदम एंग्है सेवा नना बेद्दय, होले पुनेसिन ले होआ और इसिन बढ़िया से हनी टूड़ता बचता। एन्ने बअर की पुनेसिन तंग ममुस गने तइय्ये चिई। अयंग अरा तंगदा फूलो खतरका एड़पन खापनर जोगाबानर। ढेर चान केरका खोखा, मतलब ढेर उल्ला, ढेर साल बितरका खोखा फूलो परदिया अरा एड़पा ता हुरमी नलख नू अयंग सहाड़ा चिआ हेलरा। तो ढेर साल मंजा केरा बस, 10-15 साल मंजा केरा बस, तंग हनी फूलो रहचा जा परदिया केरा कोहाँ, और तंग्यो गही पूरा सहाड़ा गुट्ठी नना हेलरा, चिआ हेलरा। अरा पुनेस हूँ लूर धरना नू अकय कोड़हे तेजगर मंजस अरा दोये का। अब पुनेस भी तंग ममुस गे केरका चस आस भी पढ़ना नू अकय, मतलब बहुत आस भी रिझ उइया, देखी बहुत बढ़िया मन से आस हूँ पढ़ा गुट्ठी हेलरस असन, पढ़ा हेलरस। अरा और दोय का, दोय पंचे, यानी 10-15 चान मंजकती आस भारत सरकार गही कोहाँ नौकरी बिड़ना नू पास ननर एसपी गही हुदा खक्कियस। माने बआ लगी कि पुनेस भी इसन 10-15 साल हनी साल गही मंजकती हनी भारत सरकार कोहाँ नौकरी बिड़ना नू एसपी मंचस केरस। आस भी पढ़चस बढ़िया से दकी भारत सरकार गही असन नौकरी नू ननर की एसपी गही पद ले होच्चस, हनी पुनेस। तो उसके बाद तंग ममुसिन आस हाल तैदस का एकासे तंगा गे बेड़ा खखरओ अन्नेम बरओस। अरा तंग ममुस गे ढिबा हूँ अतखा संगे तैदस। तो हनी पुनेस रअदस जे तंग ममुस गुसन हाल तैदस कि एन हनी एसपी बंचकन केरकन, एंगा एकासे समय खखरओ अन्नेम एन बरओन बअर की इदी गुसन हनी तंग ममुस गुसन, हाँ, ओन्टा पत्र तैदा चिदस। और अइय्या कुछ ढिबा हूँ सादा चिदस। अइय्या ढिबा सादस, 500 रुपया ढिबा सादा चिदस। तंग ममुस आ तैका ढिबन अयंग गे तैदस, अरा ओन्टा तैकन बचअर तिंगियस। बचअर तिंगियस। एका बेरी आ आलस ढिबा अरा अतखा ओन्द्रस बरचस, आ गूटी गे ढकेरस अरा लेड़गस एड़पा किर्रनर मुन्दा आर अम्म रोगे ती फिर हनी मतलब तैना चिनर अम्म रोगे ती एड़पा कोरनर। फिर आस एन्देर नन्दस, तंग मामुस एन्देर नन्दस, आ पत्रन फिर तंग्यो गुसन तैदस चिदस इसन, हन्नी फूलो गुसन। फिर इबड़ा तंग्योर गे पढ़आ गे गा लूर ढंग मा रअत ई पत्र गुट्ठी, तो अबड़र खाली कच्चन एरनर कि हाँ, 500 कच्चा तंग मामुस तैया चिच्चस एन्ने बअर की, और अबड़र एन्दरा हूँ मा अख़नर, एसपी बनचस केरस अदिगही एन्दरा हूँ इबड़र गे समझ हाल खबर हई मल्ला बरचा। फिर कुछ साल उल्ला मंजा केरा, फिर एन्देर नन्नर इबड़ा लेड़गस और ढकेरस, इबड़ा दुई झनर भोटांग केरकचर कमआरआ, अत्रा तरले पूरा बरनर हाइका एकदम अम्मो ओनकारका एड़पा नू कोरनर और बअनर, कलपर नू बरनर और बअनर की अम्मो चिआ बाते कोरनर। अयंग आरिन बरजई दरा आर अक्कु अयंग गही बरजानन मेना गे गछरनर। अब अयंग बई कि अब ते निमा गे झरा अमख़ी मल्ला ओन्ना, होले हाँ हई मा ओनोम, मतलब हाँ अब मा ओनोम एन्ने बअनर। ई बेड़ा नू पुनेस तंग्है एसपी गही झला झूला नू एड़पा बरदस। अब इबड़र भी ठीके इबड़र की बरना मंजा, और पुनेस भी तंग्है एसपी गही ड्रेस नू पूरा एकदम कोरदस इबड़र गही एड़पा नू। मतलब तंग्है एड़पा बरदस। पुनेसिन ने हूँ लखआ पोलनर, मने पुनेसिन ने हूँ पोलनर चिन्हआ कि इदिन ने हकी से। पुनेस ओर्मारिन कोड़हे गा तम्बा ढकेरिसिन दरा तंग भइयो लेड़गासिन अरखी झरा मल ओना गे गछरतादस। मतलब सबसे पहले तम्बासिन और तंग ददासिन, ढकेरासिन और लेड़गासिन बादस कि इन्ना ते निमा गे झरा अमख़ी, झरा अरखी मल्ला ओन्ना। ई मझी नू तंग मामुस एड़पा कोरदस अरा ढकेरासिन अरा लेड़गासिन ई मझी नू तंग मामुस एड़पा कोरदस अरा ढकेरासिन अरा लेड़गासिन जेहेल होआ कला बाते अयंग गुसन कादस। ओर्मर खरा इल्चका नू रअनर। अब फिर समझादस हन्नी पुनेस होरमारिन तम्बासिन और तंग ददासिन कि नीम झरा अरखी मल्ला ओन्ना, अबड़र हूँ बअनर कि हाँ मा ओनोम। ई मझी नू एन्देर नन्दस, तंग्है मामुस पीछे ते कोरदस। दरा बादस कि इबड़ारिन दुई झनारिन जेहेल लेले होआ। होरमर एकदम, होरमर एल्चनर कनर। एल्चका नू रअत रअनर। तंग मामुस अयंग गुसन कले कले तेंगदस का ई ऑफिसरस निंगदा पुनेसिम तलदस। फिर तंग मामुस तंग्यो गुसन कादस दकी कले कले तेंगदस कि ईस निंगदस दिम हकदस, पुनेस हकदस, एन्ने बअर की तेंगदस। अयंग बोंगते बरई अत्तु मुन्धिम पुनेस तंग्है कुक्कुता टुप्पिन ओथरदस। ओर्मर आसिन लखआ हेलनर दरा आ उल्ला ती एड़पा दौ ले उज्जा ओक्का गे लूरन धरई। फिर पुनेसिन गुसन बरई तंग्यो दरा हिमची ले होई। फिर पुनेस एन्देर नन्दस, तंग्है कुक्कुता टुप्पिन तंग्योन अत्तादा चिदस। फिर आ उल्ला ती एड़पा एन्देर मनी कली, सुधरारई कली। ई कोहाँ नलख अयंग गही कोहाँ जिया चड्डेम एड़पन कमआ गे उंगिया। आद उर्मी खिलपैतन खदसिन अरगी आल कमना गूटी सहचा कुम्मिया अरा अयंग जिया गे तंगआ एड़पन कमआ उइया गे एकासे नन्ना चाड़ रई अदिन जोगाबाचा दरा एदा। ई एदनन लीलन खोजा टूड़ना नू एन नम्है कोहाँ लूरगरियारिन मोंजरा चिदन का कत्थबीड़ी रेब एन मिंजस, कत्थबीड़ी बी मिंज सै ई टोप्पोस अरा मुंजुरका सै जे टोप्पोस गही सहड़ा अरा नलख तुले अक्कुन्ता कुँड़ुख़र गे कोड़हे गा लूर कुड़िया अरा कोहाँ लूर कुड़िया नू बचऊ ख़द्दर गे अक्कुन ता कुँड़ुख़ परिया लेखा मेना खोजा अरा टूड़ा गे सवंग ख़क्खरा। एन्ने ए हन्ने टूड़ुस बाचकदस सै पियुस लकड़स। तो अक्कुन नाम ईरकत ई हन्ने ई कहानी रहचा, नाटक पुथी रहचा, इया अयंग जिया गही बारे नू अख़ना गही नाम चिहुट नंजकत। तो इया कुन नाम हन्नी नू सॉकेट नू अख़ोत, तो इया एन्देर रहचा, अयंग रहचा, अदिगही हन्नी तीन गो ख़द्दर रहचर, तम्बस रहचस से खूब धरी झरा अरखी ओना लगियस। ईद कहानी भी हन्नी किताब नू खाली ओन्टे किला कहानी अकय कोहाँ ले हन्नी लंबा चिच्चका रई। एन थोड़ा सॉकेट नू मेन्ताचकन, तो इदिन कम से कम दो तीन बार एरोर होले पूरा हनी बुझुरओर कालोर कहानी एकासे रई, एकासे मल्ला। बहुत ही ई कहानी नू रासी रई, पहें थोड़ा समय चिअर की एरा गे लग्गो, बचआ गे लग्गो, उसके बाद पूरा समझ नू बरओ। तो ई कहानीन तो इन्दम बअर की अंत नन्दन। होरमारिन दव उल्ला, दव लग्गो या एन्दराम भी बअना रओ होले कमेंट नू बाके। होरमारिन दव उल्ला।